नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश में तेज धूप और गर्मी के प्रकोप से लोग का हाल बेहाल बाटे। झुलसा देवे वाली धूप और गर्म हवा से लोग का दिन के समय भी बाहर निकलल मुश्किल हो गई बाटे। यही बीच मौसम विभाग के अनुसार यूपी में अगले 3 से 4 दिन तक हीट वेव चलने का बात कहल गई बाटे। लखनऊ मौसम विभाग के अनुसार अभी गर्मी से राहत मिलने के आसार नहीं थे। मौसम वैज्ञानिक के अनुसार 11 तारीख से शुरू भइल लू के कारण तापमान में बढ़ोतरी देखे के मिली। आप सबके बता दें कि नोएडा का अगर बात कल जाओ तो मई में राहत के बाद जून में रोज बढ़त गर्मी पसीना छुड़ा रहल बाटे। अगला 3 दिन तक गर्मी और बढ़ी, एक साथ ही धूल भरी आंधी चलने का आसार बाटे। मौसम विभाग के पूर्वानुमान के अनुसार 16 जून के हल्का बारिश होने का आसार बाटे। ऐसे कुछ राहत जरूर मिल सकेला। वहीं आप सबके बता दें कि सप्ताह भर तापमान 35 से 40 डिग्री सेल्सियस के बीच रहल बाटे। वहीं सोमवार के अधिकतम तापमान 40 डिग्री सेल्सियस के पार रहल। गर्म हवा की वजह से दिन में सड़क खाली रहल। न्यूनतम तापमान भी 30 डिग्री सेल्सियस के आसपास रहल। रविवार के छुट्टी रहे तो दिन होने के बाद भी सड़क खाली दिखाई दिहल। बाजार में चहल पहल रहे, लेकिन ठीक सोमवार के भीषण गर्मी के बीच भी रोड पे चहल पहल नजर तैलस। लेकिन जौना तरीका से लोग गर्मी से परेशान बाटे ओके देखत हुए आप सब एक बार बाहर निकलने से पहले जरूर सोची, ताकि डिहाइड्रेशन न हो सके। पानी पीने का जितना आदत बाटे ओके और बढ़ाई आप सब। भैया प्रयागराज के बात कल जाओ तो प्रयागराज में 43 डिग्री पारा पहुंच चुकल बाटे। भैया गर्मी से हालत एकदम बेहाल बाटे। लेकिन 16 से 17 तारीख तक आप सबके इंतजार करे के पड़ी। मौसम विभाग के अनुसार 16 से 17 तारीख तक बारिश जरूर हो सकेला। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।